इन्द्रद्युम्न पाण्ड्यकण्डादिराजः त्वद्भक्तात्मा चन्दनाद्रौ कदाचित् त्वत्सेवायां मग्नधीरालुलोके नैवागस्त्यं प्राप्तमादित्यकामं कुम्भोद्भूतिः संभृतक्रोधभारः स्तब्धात्मा त्वं हस्तिभूयं भजेति शप्त्वा तैनं प्रत्यगात्सोऽपि लेभे हस्तीन्द्रत्वं त्वत्स्मृतिव्यक्तिधन्यं दुग्धाम्भोदे मध्यभाजित्रिकूटे क्रीडन् शैले यूथपोऽयं वशाभिः सर्वाञ्जन्दूनत्यवत्तिष्ठशक्त्या त्वद्भक्तानां कुत्र नोत्कर्षलाभः स्वेन स्तेम्ना दिव्यदेशस्य शक्त्या सोऽयं केता न प्रजानन् कदाचित् शैलप्रान्ते घर्मदान्तःसरस्यां यूतैः सार्धं त्वत्प्रणुन्नोभिरेमे हुहुस्तावद्देवलस्यापि शापात् ग्राहीभूतस्तज्जले वर्तमानः जग्राहैनं हस्तिनं पाददेशे शान्त्यर्थं हि शान्तिदोषि स्वकानां त्वत्सेवाया वैभवात् दुर्निरोधं युध्यन्तं तं वत्सराणां सहस्रं प्राप्ते काले त्वत्पदैकाग्र्यसिद्धे नक्राक्रान्तं हस्तिवर्यं व्यदास्त्वम् आर्तिव्यक्त प्राक्तनज्ञानभक्तिः शुण्डोक्षिप्तैः पुण्डरीकैः समर्चन् पूर्वाभ्यस्तं निर्विशेषात्मनिष्ठं स्तोत्रश्रेष्ठं सोन्वगादित्परात्मन् श्रुत्वा स्तोत्रं निर्गुणस्तं समस्तं ब्रह्मेशात्यैः नाहमित्यप्रयाते सर्वात्मा त्वं भूरि कारुण्यवेगात् ताक्षारूढ प्रेक्षितो भूपुरस्तात् हस्तेन्द्रं तं हस्तपद्मेन धृत्वा चक्रेण त्वं नक्रवर्यं व्यदारीः गन्धर्वेऽस्मिन् मुक्तशापे सहस्ती त्वत्सारूप्यं प्राप्य दीप्यते स्म एतद्वृत्तं त्वां च मां च प्रगेयो गायेत् सोऽयं भूयसे श्रेयसे स्यात् इत्युक्त्वैनं तेन सार्धं गतस्त्वं धिक्ष्णं विष्णो पाहि वातालयेश एतद्वृत्तं त्वां च मां च प्रगेयो गायेत् सोऽयं भूयसे श्रेयसे स्यात् इत्युक्त्वैनं तेन सार्धं गतस्त्वं धिक्ष्णं विष्णो पाहि वातालयेश। सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द। श्रीहरये नमः श्रीहरये नमः श्रीहरये नमः। श्री पोन्नु गुरुवायूरप्पने शरणं श्री चोट्टानिक्कर भगवति अम्मे शरणं श्री आनंद चिन्मयने शरणं नारायण अखिल गुरो भगवन् नमस्ते। सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द।